अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दी मिठवर बाबाला बिन अखरनि ते बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन अखरनि ते चटाभेटी पार्ट नंबर 16। ही जे अणलिखिया लिखंदो कंदो नामुमकिन खे मुमकिन करीम रहमतुल आलमीन जे वास्ते नेमतूं ऐं रहमतूं अता करियो नूरुल हुदा आहे। ही सभु मिठूअ जा मुश्किल आसान करियो मुंहिंजा मौला। कंदो नेक मतिलब हासिल थियनि मक़सद पूरा करियो करीम मज़हरे नूरे ख़ुदा बदरल तुंहिंजा आहे। ही चंड जी रात आहे, ईद जी रात पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते तूं अचु त ॻाल्हियूं करियूं हिकु हिकां। ही चंड जी रात आहे, ईद जी रात आहे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते तूं अचु त ॻाल्हियूं करियूं हिका हिकु। हे काफ़िर हिकु ॾींहुं साम्हूं आयूं हुयूं ही शिताबी अखियूं, जॾहिं खां आयूं आहिनि तॾहिं खां लॻनि थियूं शराबी अखियूं ॼण के तव्हां ताईद वफ़ा में लब खोलियो शोख़ ॾिसण जा कसम खणनि थियूं ही प्यारियूं अखियूं के दिलि जो अहवाल बहरहाल ज़ाहिर थी वेंदो माठ कंदा त ॿुधाईंदियूं कहाणियूं अखियूं के शमा महराब चवंदा हुआसीं जिन अखियुनि खे अॼु साम्हूं आणियूं था ॾिसण में ओपरियूं अखियूं के पाण खे उन टंग निगाह हुन में ॾिसी करे यादि अचंदियूं मिठू अहले नज़र वारियूं अखियूं केतिरियूं रुसवायूं मिली उन ख़राबीअ जूं अञा ताईं ख़बर नाहे। मोटी वञ मिठू पंहिंजे घर राति थियण ते आहे, शहर सुम्हण ते आहे। ही कमड़ा सभु थी पवनि ग़म गूंदर लही पवनि थियनि हाल सभरा अॻे खां अॻरायूं। वाह अलफ़ अहिड़ी अजनबियत जहिड़े माहौल में रब रहम करियो रहीम। ॼण सुञाणू अणसुञाणू सभु सणायूं करियो सुकारा। रे अलो राति जो रुअण जे आदत न रोई ॾिनो, उन जे अचण सां कुझु बीही विया हुआ आसूं। हुन जे वञण खां पोइ रुअण जे आदत न रोई ॾिनो। तूं हल हलंदे हलंदे कटे छॾियूं हुयूं पुरख्वार हुयूं सभई। हलंदे हलंदे कटे छॾियूं हुयूं राहूं पुरख्वार हुयूं सभई। गुलनि खे रस्ते तां हटाए डोखो हुन बि खाधो आहे। ही ककर ठोरी गोड़ मींहुं वसियो मुड सावण जी कुदरत कादिर करीम जी पट पुसिया सावा थिया वण। वावड़े वण टिण गुल फुल बूटा अञा बि घणा पोखियूं बाग बहारियूं करियूं ईअं करियूं। इल्मु वादब ऐं रोशनी हासिल करियूं अञा बि घणूं ऐं आम करियूं ईअं करियूं। रोशन पंहिंजो मुस्तक़बिल आहे अञा बि घणो साओ करियूं ईअं करियूं। पंहिंजो ॻोठ अञा बि घणो सुहिणो करियूं ईअं करियूं। वाह नून
वंगारू ई वंगारू वहणु घुरिजनि हिकु ॿियनि सां। घर ठाहिण ऐं ठहिराइण में, पोखूं पोखण में, नाड़ी करण में। पंहिंजो ॻोठु अञा बि घणो सुहिणो करियूं, ईअं करियूं ॼण घुरिजे हर फन।